presented by Unique Films. Unique Films. Unique Films. Mixed by Happy Digital Recording Studio चनपटिया। बहे अखिया से झर झर लोर, बहे अखिया से झर झर लोर हे करे जा काहे तुरलू प्रीतिया के डोर, काहे तुरलू प्रीतिया के डोर। परी सूरत तोहार कैसे भोर, परी सूरत तोहार कैसे भोर हे करे जा काहे तुरलू प्रीतिया के डोर, काहे तुरलू प्रीतिया के डोर। काहे तुरलू प्रीतिया के डोर। बहे अखिया से झर झर लोर हे करे जा काहे तुरलू प्रीतिया के डोर, काहे तुरलू प्रीतिया के डोर। हाँ हाँ तोहरे में बसल बा हमर दिल हो, मन के मनावल बा बड़ा मुश्किल हो, मन के मनावल बा बड़ा मुश्किल जाओ। तोहरे में बसल बा हमर दिल हो, मन के मनावल बा बड़ा मुश्किल हो। चोट दिलवा पलागी सजोर, चोट दिलवा पलागी सजोर हे करे जा काहे तुरलू प्रीतिया के डोर, काहे तुरलू प्रीतिया के डोर। बहे अखिया से झर झर लोर हे करे जा काहे तुरलू प्रीतिया के डोर, काहे तुरलू प्रीतिया के डोर। बहे अखिया से झर झर लोर हे करे जा काहे तुरलू प्रीतिया के डोर, काहे Happy Digital Recording Studio. दब तू नटिया भले अपना हाथे, दे तारू दुख कैसन से रख माथे, दे तारू दुख कैसन से रख माथे। दब तू नटिया भले अपना हाथे, दे तारू दुख कैसन घूटन के माथे। कहे उज्जवल न बन कठोर, कहे वैभव न बन कठोर हे करे जा काहे तुरलू प्रीतिया के डोर, काहे तुरलू प्रीतिया के डोर। बहे अखिया से झर झर लोर, बहे अखिया से झर झर लोर हे करे जा काहे तुरलू प्रीतिया के डोर, काहे तुरलू प्रीतिया के डोर। हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सावु विवाह भवन के पीछे वार्ड संख्या 6 चनपटिया।